एक माँ जिसने अपनी हर खुशी, हर अरमान अपनी बेटी के सपना खातर कुर्बान कर दिए। ले। ये सब गहणा बेच बाच के तो 30-40 हजार ही आवेगा। बाकी रकम कित तै आवेगी? जो कुछ भी सै यो ए सै। बाकी की रकम? 2 महीने की मोहलत दे दो, चुका दूंगी। देख जीवी, बाकी की रकम तो मैं दे दूंगा तेरे भरोसे, पर मोहलत 2 महीने की नी, 1 महीने की मिलेगी। एक बार फिर सोच ले। अपनी इज्जत, सब कुछ दांव पे लगा दिया, सिर्फ इस उम्मीद में कि उसकी बेटी पढ़ लिख के एक दिन मास्टरनी बनेगी और इस अंधेरे तै बाहर निकलेगी। मैं मजदूरी करूं ठेकेदार जी, शरीर कोन्या बेचूं। पिंकी के ब्याह खातर एक रिश्ता बता रह्या था, बोल रह्या था अच्छी रकम दवा देगा। पिंकी नै पढ़ना सै, इब्बे तै ब्याह करके उसकी जिंदगी कोन्या खराब करनी मन्नै। खाण नै दाणे भी ना थारे घर में, कर्जा क्यूकर तारेगी? ना तै बैठ जाऊंगी किसी की गेल। समाज की सख्त परंपरा के सामने झुक के वा खुद नाते पे बैठ गई, ताकि उसकी बेटी की जिंदगी उससे बेहतर हो सके। तू नाते बैठेगी? तू तो नाते के खिलाफ थी ना? लाख रुपया की खातिर 100 लोगां गेल सोण तै बढ़िया सै एक की गेल 100 बार सो ज्यूं। नाते बिठाओगे मन्नै? तू आप चाल के आई, मन्नै इस बात की खुशी सै। ये नाता मैं पंचायत के सामी करूंगा। बोल, मंजूर सै? मंजूर सै। नाता के रिवाज के हिसाब तै जीवी रतनिया, रतनिया के माँ बाप और छोरी तै मेल मिलाप नहीं राख सकती। मंजूर हो तब बोलो। लेकिन जिस बेटी के सपनों के लिए एक माँ ने अपनी जिंदगी का सौदा कर दिया, आज उसी बेटी का बचपन छीन लिया गया। माँ, तू मेरी गैल घर क्यों ना चाल सकती? मैं कोनी जा सकूं। अपनी माँ नै लेण आई है ना, तो 1.5 लाख मेरे हाथ में धर के जा, पीसे कोनी नै। तू भी तो ब्याह लायक हो रही है, तू बैठ जा इसकी जगह। लखू! मैं ब्याह करण खातर तैयार सूं, पर पैसे मिलेंगे ना? जा भाभी, तू भी देख ले। पिंकी, यो के कर लिया पिंकी? मैं कोनी मानूं इस ब्याह नै, अर मैं भी तो देखूं किस ढाला जबरदस्ती तू बिठावेगा मेरी छोरी नै अपने घर। अरे छोड़। खबरदार नारायण, जै मेरी छोरी कै हाथ भी लाया तो। जिस उम्र में उसके हाथां में किताबें होणी चाहिए थी, उसके हाथां में थमा दिया गया शादी का जोड़ा और सात फेरे का बोझ। लिकाड़ इसनै। अर बता मन्नै, तू तेरी दादी नै ब्याह खातर मजबूर करी थी के? ना माँ, मेरी मर्जी ती ये ब्याह हुया सै। मैं ही गई थी कांजी ताऊ के धोरै। अरे बावली होगी के? अरे या के उम्र सै ब्याह की? इबे तो तन्नै पढ़ना है, लिखना है, मास्टरनी बनना सै। अरे तन्नै इन सब चीजां तै बचाण खातर तो मैं नाते चढ़ी। नरक कर ली मन्नै अपनी जिंदगी। और तू? मैं के करती? 1.5 लाख रुपया की जरूरत थी मन्नै। क्यों? तन्नै घर वापस ल्याण के खातर। एक तरफ माँ का बलिदान, दूसरी तरफ समाज की बेरहम परंपरा। के एक माँ अपनी बेटी नै इस बाल विवाह के अंधेरे तै बचा पावेगी, या फिर एक मासूम बचपन परंपरा की आग में जला दिया जाओगा? देखिए नाते सिर्फ स्टेज ऐप पर।